ମାଛଟା ଦେଖା କେତେ ବଡ଼ ମାଛଟା ଦେଖା ତାରେ ଛାଡ଼ ବଜାଇଛୁ ଛିଡ଼ିଗଲା ନା ଖସିଗଲା। ଯିବୁ ଖାଇ ଖାଇ କେତେ ମାଛ ଗଲୁ ଭାଇ দেখা ব্যাগের কেটে মাছ দেখুন তো নিজে দেখা চড়া মার ଯିବୁ ଖାଇ ଖାଇ କିଲୋ ଖଣ୍ଡେ ହେଇଯିବ এইটা কাটিদেনে সেইটা ইয়ে করলে ভালো এইটা এইটু ঠিক তো এ তুই জাহাড় গড়ে যেটা পারকে পকাইলে সেই ইয়ে মার দিকে চালরা ঝাড়ি দেখছো খালি বেকারে চুবরাই কানা মধ্যে বসতে সেটা ও করলে মিছে রে এ করে তুলে আও ও কোন হইছে কোন একটা গ্যাস রাতা এই বন্ধ হয়ে যাই বন্ধ হয়েছে এটা বাড়ুଛି পুরা এটি দেখা যাଉଛି বন্ধ କରୁଛୁ ଦେଖିବା କେମିତି ବନ୍ଦ କରୁଛୁ ଏ ପାଣି ବନ୍ଦ করবে ଜଲ୍ଦି ते आलू बंद कर माने ग्यास आगे तोड़ दे रही जेते मारने से घर पर चिंटू ठोक ହଁ ତ ପାଣି ତ ପାରିବ তো পাদি দিব तो झीट में थोड़ा खाली पानी बंद होने पानी बंद हो भिक्टर को दिखा दोगे বাবা চিলে কোনে ধরলে যে भाई आरटर उठो किले को मारी ଚିଲେ ହେଇଯିବ किले ଭାଇ ଗୋଟେ ଦେখ ଗୋଳ ପାଖରେ କଜୁ ତୋ ଗୋଳ ପାଖରେ ଦେখ ଚୁନା ମାଛଟା ସେଟା ହେ ମାଡ଼ି ଦେଲୁ ତ लागोन में हेलो ये धोड़ा करो टे कुदा टाणी कर टाणी 20 टका किटा लीटर कंसेशन मार केते ମାତ୍ର 20 ଟଙ୍କା ए जे बाकी खाइ जगह से देइने तुम से कंसेशन रहला और बाकी दबो जा खाइ दबो ପକେଇବା ନାକି ପାଟି ବାଲା ତ ହେଇଗଲା ସବୁ केला पकई दबा ठीक है ना की ହଁ ତୋଫାନ ହେଇଥିଲା କିଆ ଗଲା एते बड़ भाई ଜାଣ ନାହିଁ ଏ ତିନି ନା ମଲା କହିତେ मरहा वाला होइला ମନେ ମଲିଆଟ ପଳେଇତେ ମଲିଆଟ क्या को डाकबा ସରକାରକୁ ଫୋନ ମାର नंबर रखी के ତତେ ମାରେ ଜାଣିନି मारे जे मत सेव करनी सुना ମୋର ବି ନାହିଁ दोनों तो पानी दा गोरिया को कुदा टाण से को तो कुदा रो का माछ ଏଇ ସିଏ ବି ସିଏ ବି ସିଏ ବି ପୁଅ ବାବୁ पूरा सही साइज माल ପୁରା ସଲିଡ୍ ମାରିଲା ସେଟା ତୋରା और घर पाखरे सेदिन धरिथिला मागर बाई चले काली रात्रे मु 5 हारी आसु से मागर गुटे बतिला केनाल पानी आसु ए बंदा कटी बड़ा कटी आओ बनी ऊपर को देखो तुले कोने बैठ के पड़ियो कटी बंद हबो एडी खोला तो ए पानी